ए गोंदा तोला रे, तोला रे। जो सबसे बड़े राज है, वो नितिन दुबे के आवाज है। तैं रूप निखारे ना, और 300 मिलियन व्यूअरशिप आइस। हमर गाना ऐसे गाना है, जेन गाना ला पूरा परिवार बैठ के सुन सकथे। 22 साल छत्तीसगढ़ी संगीत में देहे बर मोला छत्तीसगढ़ रत्न से सम्मानित किया गइस हे। भाई, और थोड़ा माइक नीचे कर, छत्तीसगढ़ रत्न से सम्मानित होए बर मैं, और साथ ही साथ बेस्ट प्लेबैक सिंगर 2022 का तैं रूप निखारे चंदैनी बर मिलिस हे। तो मैं सबो फैंस मन ला धन्यवाद देना चाहत हूँ। अब मोर आगामी गाना आने वाला है, रायगढ़ वाला राजा पार्ट 2 आने वाला है, चंदा रे 2 आने वाला है, और बहुत बड़े बड़े गाना आने वाला है, और चांदनी के पार्ट 3 लेके आने वाला है हमन, और निशांत उपाध्याय के जो मोर पहला गाना रहिस ना, मरघोनी गांव गोरिया, ओकर रिप्राइज वर्जन हमन बनात हन निशांत उपाध्याय ला ट्रिब्यूट देहे बर। ये बात बहुत महत्वपूर्ण है। ये सारा चीज भी जो आदरणीय निशांत उपाध्याय जो आज हमर बीच नहीं है, ओला ट्रिब्यूट देहे बर मनमोहनी गांव गोरिया के रिप्राइज वर्जन मैं लेके आने वाला हूँ, जो कि ओकर मोर संग में गाना रहिस। हाँ, आज ना दो अवार्ड मिलिस हे, एक छत्तीसगढ़ रत्न मिलिस हे और बेस्ट प्लेबैक सिंगर का तैं रूप निखारे चंदैनी बर 2022 के मिस्टर मजनू बर मोला मिलिस हे। तो ये दोनों अवार्ड मिले बर सबसे पहली तो मैं अपन फैंस मन ला धन्यवाद देत हूँ, मोर फिल्म के डायरेक्टर और निर्माता निर्देशक मन ला भी धन्यवाद देना चाहत हूँ, रंग झांझर टीम और योगेश अग्रवाल भैया ला धन्यवाद देना चाहत हूँ, और आप मन जतका पत्रकार बंधु मन हो, ए मन ला भी धन्यवाद देना चाहत हूँ कि आप मन हमर बारे में लिखथो, छापथो, वीडियो बनाथो, तो आप मन ला भी धन्यवाद, सबो ला धन्यवाद। अच्छा सर, आपके हम एक शुरुआती दौर के बारे में जानना चाहूँ, शुरू से लेकर लास्ट तक थोड़ा 1-2 मिनट के बारे में बता दे। ये अवार्ड ला पाए के लिए कितना अपन प्रिपेयर करे, कितना मेहनत करे रहे सिंगिंग करियर के बारे में? आज जो मोला ये छत्तीसगढ़ रत्न सम्मान मिलिस हे और संग मा जो बेस्ट प्लेबैक सिंगर के सम्मान मिलिस हे, मोला कई झन पूछे हैं कि नितिन भाई, आप अतका एल्बम के गाना गात हो, फिल्म में काबर नहीं गाओ? तो मैं हमेशा एक जवाब दूं कि गाना न एल्बम के होथे, न गाना फिल्म के होथे, गाना गाना होथे, गाना सदैव गाना होथे। तो जब आपके गाना पब्लिक के दिल में बसही, तो एक न एक दिन निर्माता निर्देशक आप ला जरूर गवाही। अब मोर नेचर है कि मैं कभू भी कोई फिल्म बर या कोई निर्माता निर्देशक ला मैं अप्रोच नहीं करूँ कि मोला गाना गवाओ। मैं सदैव कहता हूँ कि मेरिट लिस्ट पर काम मिलना चाहिए। अगर आप में काबिलियत है तो आप ला काम मिलही। तो मैं बहुत समय से लगे रहे हूँ और मोर जनता जनार्दन मन मोला इंडिपेंडेंट आर्टिस्ट में सबले ज्यादा सब्सक्राइबर वाला छत्तीसगढ़ी सिंगर बना दिन, है ना। और 300 मिलियन व्यूअरशिप आइस, 18 से ज्यादा देश में हमर छत्तीसगढ़ी गीत देखे जाथे और सात से आठ राज्य में हमन छत्तीसगढ़ी गीत संगीत ला प्रोग्राम करे हन। ये साल मोला 2500 स्टेज शो कंप्लीट हो गइस, 2500 स्टेज शो मैं सात राज्य में कंप्लीट करे हूँ। तो अतका लंबा जर्नी है, 22 साल के प्लेबैक सिंगिंग है और लगभग 30 साल से ज्यादा स्टेज परफॉर्मेंस करत हूँ, बाल कलाकार के समय से करत हूँ। तो एकर बर मोला छत्तीसगढ़ रत्न मिलिस हे और बेस्ट प्लेबैक सिंगर के अवार्ड मिलिस हे। अच्छा सर, आप मन के गाना, हर गाना मिलियन में जाथे, एकर मुख्य वजह का है, एकर बारे में थोड़ा बताना चाहत हूँ। हर गाना मिलियन में जाथे, चमत्कार से कम नहीं है। वैसे ये बहुत बढ़िया प्रश्न करे हो आप। और आज एक और इंटरव्यू दे रहे हैं दिन में, वहां भी यही प्रश्न पूछिस कि हर गाना मिलियन क्लब में जाथे, एकर का राज है? अच्छा सर। तो एकर राज बस एक ही है कि ये राज, जो सबसे बड़े राज है, वो नितिन दुबे के आवाज है। ये आवाज ला, जेकर कना ऐसे आवाज होही जो सुर में रियाज करके, देखो हमन बहुत रियाज करके आए हन, बहुत मेहनत करके आए हन, और हमर गाना में हमन ऑटो ट्यून इस्तेमाल नहीं करन। आप मन देख सकत हो हमर गाना में कभी दो अर्थी शब्द नहीं रहे। हमर गाना ऐसे गाना है जेन गाना ला पूरा परिवार बैठ के सुन सकत है। तो ऐसे काम ला जब हमन करथन तो धीरे धीरे पब्लिक के दिल में जगह बनथे, और जो धीरे धीरे जगह बनाथे ना, वो बहुत समय तक वो जगह बना लेथे। रातों रात के सफलता जो एक दिन में आप ला दिखही कि बहुत सफल हो गइस गाना, बहुत मिलियन चल गइस, वो आप देख सकत हो। ऐसे बहुत से सिंगर मन हे, आज हमर छत्तीसगढ़ में एक से एक टैलेंटेड सिंगर मन हे, लेकिन अक्सर का होथे कि एक गाना मिलियन क्लब में जाथे, ओकर बाद 10 ठी फ्लॉप आ जाथे। काबर कि पैसा कमाए बर दो अर्थी गाना, शॉर्टकट में सफलता प्राप्त करना, वो सब हमन करे नहीं है। बहुत मेहनत से हमन यहाँ पहुँचे हन और साफ सुथरा गाना बनाथन। और मिलियन क्लब में जाए के श्रेय मोला कुछ नहीं जाए, पूरा श्रेय हमर जनता जनार्दन जाथे, जो हमर हर गाना ला मिलियन क्लब में लेथे। अच्छा सर, एक गाना बनाए के लिए अपन कितना तैयारी करथव, का कुछ करथव, एकर बारे में कुछ बताना सर। एक गाना बनाए बर तो कई कई गाना तो बहुत जल्दी बन जाथे और कई कई गाना बहुत समय लगथे। बर्बाद 2 ला बनाए बर मोला एक साल लगिस। हाँ। और रायगढ़ वाला राजा बनाए बर मोला एक रात के सुते रहे, सपना आइस, धुन बन गिस, फटाक से बन गिस। हाँ। तो ऐसे है कि कभी कभी गाना 5 मिनट बन जाथे, कभी कभी गाना एक साल भी लग जाथे। 2022 में जेन गाना बर मोला अवार्ड मिलिस हे, का तैं रूप निखारे चंदैनी, वही गाना ला सुनात हों। हे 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 हे, ला ला ला, का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे। धन्यवाद। अच्छा सर, अभी आपके रिसेंटली गाना गोंदा वाला बहुत ज्यादा वायरल हुआ था सर, दो लाइन सुना दे प्लीज। गोंदा तोला रे। हाँ। ए गोंदा तोला रे, तोला रे, तोला रे, तोला रे, ए हीरा तोला रे, तोला रे, तोला रे, तोला, ए सोना तोला अगर मैं नहीं पाहूं रे, ओ, सुपर। डूब के दरिया म मर जाहूं रे, खा के जहर म मर जाहूं रे। बहुत बहुत धन्यवाद सर। धन्यवाद, आप मन ला भी धन्यवाद। अउ मैं अपन छत्तीसगढ़ के जम्मो जनता जनार्दन मन ला धन्यवाद देना चाहत हूँ। अपन माता पिता के आशीर्वाद ले आज मोला छत्तीसगढ़ रत्न प्राप्त होइस हे अउ बेस्ट प्लेबैक सिंगर के जो अवार्ड प्राप्त होइस हे, आप सबके योगदान हे, आप मन हमन ला कवर करथो। सब पत्रकार बंधु मन ला धन्यवाद, मोर ऑडियंस मन ला धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद सर।